कुलदीप। भाभी राम राम। राम राम जी, ठीक हो? हाँ, ठीक सां भाभी हम तो। वे तो कोनी घर नै, अर ना बाबू, बाहर जा रहे हैं दोनों बाबू बेटे। फिर क्या हो गया भाभी, अपना ही घर सै, के आ ना सकता? हाँ, घर तो थारा ही है, पर वे सैं कोन्या इब घर नै, वे आवें जब आ जियो। हाँ, तो फिर क्या हो गया भाभी, भाई अर काका ही तो कोन्या, काकी तो होगी घर नै। हाँ, माँ तो घर नै है, पर सोवै है, तबीयत घणी खराब है। रात नै कोई सत्संग था, उसमें जा रही थी। तो फिर क्या हो गया, काकी तै भी मिल लूंगा इस बहाने। वो बता रही ना, तबीयत खराब है माँ की, सोवै है, अर मन्नै बाहर जाणा था, जब म्हारी फिर कोई चाह पाणी भी बनाणिया कोन्या। आप सांझ सी आ जियो, सांझ नै आ जाएंगे आपके भाई। आप तो इसी बात करो हो, जणू मैं घर नै ठा के ले जाता हूँ। देखो जी, मैं न्यू कोनी कहंदी कि आप घर ठा के ले जाओगे, पर इतनी समझ तो आप में भी होणी चाहिए। बाहर का माणस घर में जब भी बैठा सुथरा लाग्या करे, जब घर में भीतर कोई मर्द माणस हो। थमनै बेरा है, कोई भी कोन्या, न्यू बाहर का कोई देखेगा तो अच्छा ना लागे। के बात है, जब तीसरे दिन बाहर नै आके खड़े रहो तम, आज इतने रुपये दे दे, आज इतने रुपये दे दे, आज मैं घर नै आण का भी चोर हो गया? इसी बात कोन्या, आप तो खामखा मेरी बात का बुरा मान रहे हो। तो बुरा क्या मानना होगा इसमें? तन्नै तो 1 मिनट में बाहर का आदमी बना दिया। तन्नै बेरा, कुलदीप नै अर काका नै पूछ के देखिए, बाहर का हूँ, घर का हूँ। बेरा है मन्नै इस बात का, आपके जितना तो म्हारा कोई भी काम ना आता, पर फिर भी आप थोड़ा समझा करो, अच्छा ना लगता न्यू। हम भी समाज में रहां। समझण की जरूरत तन्नै है, ठीक है? इस बात का भाई नै बेरा लग गया ना, अक परवीन आया था, अर बाहर तै ताड़ दिया। मैं ताड़ण नै थोड़ी कह रही हूँ थारे तै। तो ताड़ ए दिया। कोई ना, तो आप सांझ नै सी आ जियो। अच्छी बात ना है। हाँ भाई, हाँ, बस थोड़ी देर में। क्या हाल है भाई, सुना दे ना। किमे घणे बड़े आदमी हो रहे हो भाई आजकल। क्या बात होगी? अर हम तो घर नै जाण के भी चोर हो रहे हाँ। घर नै जाए नै कोई चाय पाणी पूछा करे, पर म्हारे तो गेट पे ही धक्के लाग जा हैं। बाबू कोन्या था घर नै? तेरा बाबू तो कोन्या था घर नै, पर तेरी माँ थी अर तेरी घरआली थी, वा बेइज्जती करके काढ आऊं बारणे में तै, जो ना होया करे। इतना दिमाग तो तेरे में भी है यार, जब आदमी कोनी घर नै, कोई चाह कौन प्यावै, तू बता, लुगाइयां बीच में जाके बैठेगा। अच्छा, तू बड़ा आ जा घर नै, हम तो कोन्या मारते भाई धक्के, चाहे मैं घर नै हूँ, चाहे ना हूँ। तू हो जब आऊँ, मैं आऊँ ही कोनी यार कदे भी। तो इसका मतलब तन्नै गैर समझ लिया के मैं? नहीं, गैर तो कोनी, चल मैं कह दूंगा, कोई बात नहीं। फिर काकी थी घर नै, वा कौन सी एकली थी? काकी भीतर सूती थी। कोई ना, मैं कह दूंगा भाई, क्यों टेंशन ले रहा है? ना, अगर तेरे इतनी दिक्कत सै, आपां तो आण की टाल कर देंगे मेरा भाई। दिक्कत हो ना, नाट जाऊंगा भाई, मैं तो आया करां, किसी बात करे यार तू। तू तो अपनी लुगाई की बहुत मेर ले है भाई। मेर क्यों थी भाई इसमें? जायज बात तो जायज है यार, कोई गलत बात कही के मैंने? अरे गलत तम कोन्या, गलत तो हम सां, जो टाइम पर काम आ जा हां। तो कोई बात नहीं, इतनी क्यों टेंशन ले रहा है, कह दूंगा मैं, ठीक सै। ठीक। फोन है कि मैं आगत ना, क्यों टेंशन ले रहा है? एक बात बता, तेरे घर क्यां नै थोड़े बहुत भी संस्कार कोनी दे राखे के, हैं? कोई घर नै आ जा जब न्यू जात पिट्या करे के? सुनीता, इतनी छो में क्यों आ रही है? अर माँ, एक बात बताओ, बाहर का माणस जब भी सुथरा लागे घर म्ह आंदा, जब घर में कोई मर्द माणस हो। ये आप ही लुगाई लुगाई थे, थम तो ऊं भी सोवो थे, वो सुथरा लागे बैठा? आदमी आदमी देख्या करै भाभी, एक बात न्यू तो देख ले तू, अक अपणा सुख दुख में खड़्या पावै है वो। सुख दुख किसा सुनीता? पैसे दे है तो ब्याज ले है। अरे या के जाणै बेटी, इसकै समझ में ना आवै, पीसे ब्याज नै ना मिल्या करै, लिहाज नै मिल्या करै, जाण पिछाण सै जब मिलै। अर मेरा कुलदीप बीमार हो गया था, आज वो रुपये ना देवै तो ठीक हो जाए अर के। माँ, किसी भी के जाण पिछाण होई, ना तो यो थारे गाम का, ना गुआंढ का, कितै दूसरी जगह तै आके यो बस रहा, अर फिर थारे में इतना मोह इसका, क्यां तै, न्यू बताओ। अगर टेम पर काम आवै है अगला, ज्यां तै है मोह, अर कोई घर में से दुश्मन भी आ जाए, उसकै भी धक्के ना मारया करै, चाह पाणी की तो पूछ ए लिया करै। तन्नै इतना गुस्सा क्यों आ रहा है सुनीता? सच्चा लग रहा है, कल नै तू उनके घर नै चली जा, तन्नै गेट तै बाहर ताड़ देंगी फिर रे। जै मन्नै न्यू बेरा होगा ना कि उनके घर में कोई लुगाई कोन्या, एकला वो है, तो मैं घर में जाऊँ ही ना गी। उसनै सुपने ना आते जब वो आया, घर नै कोई पावै कोनी। माँ, मन्नै मेन गेट पे बता दी थी, अक कोनी घर नै म्हारै कोई। क्या बात होगी? बात क्या होगी? भाभी तै पूछ ले भाई, के बात होगी? वो मिल्या था मन्नै राह में मोटा, न्यू बोल्या, भाई, तेरी घरआली मिली थी, गेट पर तै उल्टा भजा दिया। भजाण नै के मन्नै उसकै लठ मार दिए, थम तो सारे एक हाँ, लठे मार दिए, बेइज्जती करवाण की है तू निरी। डट जा सुनीता एक बार, मन्नै न्यू तो कही थी उसतै, बाबू था के? बोल्या, बाबू कोन्या था। फिर माँ भाई अच्छा कोनी लागै न्यू, जब नाटगी होगी माँ, फिर भी कोई बात ना, माँ थी घर नै। माँ सोवै थी, पूरी रात की नींद थी माँ कै। बस जै म्हारे मन्नै माँ भी ना उठाई, या कॉलेज में जा रही थी। तो जगा दे यार माँ नै, के बता। बोलो, मैं के कुंभकर्ण की ढाल न्यू है सारी। माँ, मन्नै सिर्फ उस तै न्यू कही थी कि घर नै कोई कोन्या जी, आप सांझ नै आ जियो। एक बात बताऊं, और तो किमे बात कोनी, सारी हाण काम आवै, अच्छा कोनी लागै। न्यू जरूरत जब तक खड़े हो हैं, हम जावां तो धक्के मारै। ठीक सै, गलती होगी मेरी, अर आज बाद फूल बिछा दिया करूंगी, आओगा जब। घणा और होण की जरूरत ना है, जितना बता जाणू उतना कर लिया कर। हिसाब की बात कह दी तो भाज ले अगली, सुणन नै जी ना करदा इसका। फूल बिछा देगी, या चा का कप तो प्या नहीं सकी उसने बेटा। पाणी का गिलास पूछ ले, वा ए बहुत है, माँ चा तो बहुत दूर की बात है। कह दे रे, माँ नै जगाऊं सूं, भाज्या रो हुए, माँ नै ना तो आदमी आदमी तो देख ले माँ, वो नू देख ले, अपणा कितना काम आण लाग रहा है। आज के टाइम में कितना 10 रुपये सैकड़े भी ब्याज ना कोनी मिलता। अपणा घर समझै सै वो, हमनै के पराया समझै सै। वंदना। हाँ। एक बात पूछूं तेरे तै? हाँ, पूछ। के कहती? प्रवीण अपणे घर ना आवै है। हाँ। तन्नै इसा ना लगता अक सुनीता का प्रवीण का किमे, मतलब, तू समझ गई होगी मैं के कहूँ। या बात तो मैं तेरे तै कहणा चाहूँ थी, मन्नै भी लाग्गै इसा तो, एक दूसरे के आगे पाछे हांडे जा हैं, अर जब वो घर ना आवै तो एक दूसरे नै इस तरह तड़कैंगे, जणू तो बेरा ना इनका के चल रहा हो। अच्छा। हाँ। बेरा क्यों? मन्नै पहले शक ना था, पर आज प्रवीण मन्नै घर तै काढ दिया। वो आया था, घर में कोई ना था, तो मन्नै बाहर की बाहर भेज दिया इस बात पे। चलो, तेरे भाई का भी छो होणा जायज है, माँ का भी गुस्से में होणा जायज है। सुनीता क्यों छो में आई? इतनी गुस्से में बोलै थी मेरे तै, जिसकी कोई हद नहीं। पता लगाणा पड़ेगा इनका चल के रहा। बड़ा दर्द उठे इसका जब उसनै घर तै काढे हम। वंदना, कोई फायदा कोन्या, क्योंकि प्रवीण के खिलाफ इस घर में अगर आपां कोई भी बात करांगे ना, तो कोई ना मानना अपणी, सब उसे का साथ देवेंगे। बणन दे भाभी, हमनै के मतलब है, जो होगा अपने आप देख लेंगे फिर घर के, हमनै के है। घर के कुछ कोन देखेंगे, बाद में पछतावा करेंगे सिर्फ। अर इसका इतना घर नै आणा जाणा ठीक कोन्या, यो थोड़ी पैसे लेण आवै है, ब्याज तेरा भाई घर नै पुंचा के आवै, रुपया का लेन देन करना हो तो तेरे भाई नै इनके घर नै जाणा चाहिए। भाभी, ब्याज का तो बहाना है, बहाना ब्याज का ही लगा होगा, जब देखण ही ना होगा तो। कोई बात ना, तू इन बातां पर कम ध्यान दे, अपणा पढ़ाई पे ध्यान दे, कर ले। मैं तो पढ़ाई पे ध्यान ही है ना, टिकती भी ना, के चाहवै है। क्यों माथा हाथ लाए बैठे हो सुनसान में? माथा क्या हाथ लाए बैठे हूँ, टेंशन हो रही, इतना कर्जा हो रहा, जमींदारी में किमे होता नहीं। मन्नै बात करनी थी आप तै जरूरी। के बात? मेरी बात सुनो, ये लोग लुगाई के आपस के बीच की बात है, ना तो किसे तीसरा आदमी नै बेरा लागणा चाहिए और बखेड़ा करने की जरूरत ना, मैं शांति तै बात करण आई हूँ। बात भी होगी, बात तो बता दे। देखो, थाम प्रवीण तै लेणा देणा करो हो, ब्याज है वो थाम इसके घर नै पुंचा के आओ, फिर इसका रोज घर नै आण का के मतलब है, नू बताओ। या बात तो मन्नै भी कही थी उसतै, मखा भाई कोई मर्द माणस हो जब तो आ जा, लुगाई हो एकली फिर के मतलब जाण का। या सह भी थमनै दी है, दोनों बाबू बेटे बहुत मैं बड़े रहो उसकै। मन्नै कोनी, बाबू नै घणा हिला राख्या है। बाबू नै घणा हिला राख्या है। ठीक है। रुपये लेण जाओ तो उसके घर नै जाके ले आया करो। हाँ, तो घर नै जाके ले आवां, हाँ। और समझ में तो या चीज कोनी आवै मेरै, इतने रुपये आला माणस इतना ठाली किस तरह है? अब वो 2-2, 4-4 घंटे किसे के घर नै बैठा रहे है। तो इतनी देर क्यों बिठाओ, चाय पाणी प्या दे नू, ठीक है भाई, अपणा काम कर ले। के बात, हम कहां गया बात? माँ कह दे, बाबू तो बाबू कह दे। थारा के हो गया? जीभ मेरा कटाव कम है। देख दो मेरा। बेरा तो है सारी बातां का, उसके घर नै जाके भी बैठ के कह सको उसतै या बात आराम तै। अरे मन्नै कही कोनी या बात, मन्नै पहले कह दी, उसनै मेरे तै कही जो। ठीक सै, लेकिन नू सारी हाण काम आवै तो अच्छा कोनी लागै। फिर बाबू नू कहेगा, भाई, तम देखो ही कोनी, किस तै के कहो। तो सारी हाण भी बिना मतलब कोई काम ना आया करे, समझ गए? इस बात की रामायण बनाओगी? रामायण कोनी बनाती, पर थम नू देखो, उड़ै भी वही जिक्र था, अड़ै भी वही जिक्र सै। थोड़ी देर पाछै ड्रेस बदल के फिर बैठ जाइए। मैं आराम तै अकेले में बात करण आई हूँ, थारे तै ये बकवास करण की जरूरत ना है। लंबा तो होगी तो बात नहीं, रामायण ना बनाओ, कर ले काम अपणा। तो के तो बाबू तै कह दियो, बाबू कह्या होगा उसनै, के थम कह आओ डायरेक्ट, कोई बड़ी बात कोना। बाबू कह दे। आराम तै समझा दियो, इतने तो वो भी समझेगा, वे तू भी समझा कर, दो दो छोरी है घर में, बाहर का कोई देखे तो अच्छा ना लागै। न्यू सोचैं जाणबूझ के बिठावैं हैं ये, पीसे आला है जद। कोई ना, बाबू नै कह दी, बाबू कह दे, माँ कह देगी। के बात, बाबू नै भी मैं कह दूं के? अरे माँ नै कह दी, माँ कह देगी, मैं कहूंगा। थारे के हो गया, मेरै नू नहीं समझ में आ रही। मैं कह दूंगा, जा बुआ। अक बुरा ना बणना चाहते, सारी भलाई बड़ाई थमे लोगे। बनना बड़ा बड़ा मन्नै अशोक चक्कर में लगा। कह दूंगा मैं, जा। कर लिया बेटा? हाँ माँ। माँ। पाणी भी ना घाल राख्या इसमें, कै दिन हो गए कंदी नै। यो तो मैं घाल दूंगी इब। मैं कहूँ थी, मन्नै अपणे घर जाणा माँ। घर नै जाणा है? 10 दिन पहले तेरी माँ रह के गई है, इब के करेगी बेटा घर नै? माँ, जाण दे नै। माँ तो 10 दिन रह के गई है, वा उरै रह के गई है। गाम में सारे हैं, ताऊ, चाचा, मेरी सहेली हैं, उन तै भी मिल आऊंगी मैं। मेरी तबीयत के बारे में कुछ कोनी ज्ञान के तन्नै, कितनी तो मैं बीमार हूँ, कौन तो काम करेगा अपणे, हैं? तेरी माँ नै तू जिदे बुला ले सै, वा मिलके चली जा है, हैं? के करेगी गाम में जाके नै? फिर माँ तबीयत खराब है तो गोली दवाई लेके ठीक हो जाएगी वा तो, थोड़े दिन देख लो, कर लो। अगर डेली चाले है दवाई तो, हैं, बीपी तो तन्नै बेरा है मेरा कितना हाई रहा है, किते भी चक्कर आके पड़गी तो हो जाएगी मुश्किल। फिर रे? फिर माँ कोई सी छोरी नै बुला लो। उसी छोरी भी कड़े तै आवै थी बेटे, त्योहार के दिन सै, सब अपनी नणदां की कोथली काथली दे के आवैंगे। तेरे भाई ने कह दिए, तेरी भी कोथली दे जाएगा और एक दिन खातर भेज दूंगी तीजा पे। तो माँ, मैं वो ये तो कहूँ, मैं चली भी जाऊंगी और वो भी हो जाएगा, गैल गैल हो जाएंगे दोनों काम। तो इब कोनी, तीजा कई दिन पड़े हैं। पहले ही ले आती, मैं चली जाती तो माँ। तू क्यूकर ले आगी, तेरा भाई आओगा कोथली देण ने। कोई ना माँ, मैं चली जाती बाजार जाके, खुद पसंद कर लाती, तेरे भी मेरे भी सूट दोनों आगे माँ गैल जाके। देख भाण, मेरे तो सलाह ना जाण की भेजण की सै कोनी, हूँ तेरी मर्जी सै, ऊपर कहो कि जा प्रीति, तो तेरी सलाह है देख। देख ले माँ, तेरे सूट ला दूंगी दो तीन। ना, सूटां की मन्ने जरूरत कोनी, सूट भगवान की दया तै सही सै मेरे पे, मेरे पीर ताण ला रे, मेरी भी तो कोथली आई है, कितनी सारी दे के गया है तेरा मामा। कोई ना माँ, बहू के फिर? है तो फिर भी थोड़ा चाह रहा है, इस मारी कहूँ मैं तो। भाई, मेरे तो कोनी समझ में आंदी तेरी बात, जाएगी तो जाएगी। बाबू। हाँ भाई। पतली बोड़िया भी कह दी। परवीन जब भी आके बैठ जा, 2-2 घंटे हालै कोनी। ये कोई ना होगा ना, आदमी शर्म हो रहा हो, और उसने शर्म सै कोनी, लुगाइयां के बीच में बता के मतलब है। भाई, ये घणा कर्जा ले रखा है। फिर कर्जा ले रखा है तो ब्याज दे बाबू, घर ना आके बैठ जा फिर। भाई, न्यू है, एकदम कहां तो बुरा मानेगा। एक बार बात कर लेंगे उससे। भाई, हम हों घर में, तो आ जाया कर, के दिक्कत सै? लुगाइयां दिमाग तो तन्ने बेरा है, के बेरा के कह देंगी। कोई नहीं, बस कह तो दे बाबू, चाल के ना, ना फेर आके खड़ा हो जाएगा, रोज का काम बना लिया इसने तो। चल भाई, कह देंगे, कहण में के जा है। एक बार रोज आना चाहिए यो रहा बाबू। पेट सा कम हो जाएगा। हाँ। चाचा, राम राम। राम राम बेटा, राम राम। और ठीक सो? अरे एक बात बता, ठीक तो सां, पीछे तै घर में चक्कर काटने की के जरूरत है बेटा? हमने न्यू बेरा तेरे रुपये देने हैं, देवांगे तेरे, सोने बरगे सैं। अरे ब्याज टाइम पर देने लाग रहे हैं, न्यू भी कोनी। तो भाई इसमें ब्याज की तो किमे बात ए कोनी ना। ब्याज खातर जाऊँ के मैं घर ने? वो थारी गैल हेज प्रेम सै, जाए चला जाऊँ। तो भाई हेज प्रेम थोड़ा कम कर ले, हम नाटदे कोनी, हेज प्रेम तो बढ़िया है तेरा। हम वहाँ जब चला जा, अगर कोई दिक्कत कोनी भाई, बाबू हो, मैं हूँ, कोई दिक्कत ना, आ जा। कि कोई ऐसा ना हो आदमी घर ने यार, फिर कोई हम अच्छा थोड़ी लागे। बात वा है। ठीक सै भाई, आगे तै ध्यान रख लेंगे, ना आऊंगा घर ने। आन फेर वा बात है। बेटा, बुरा आन की मनाही नहीं है भाई। तो बुरा मानने वाली तो बात करे दी काका। देख, अपना आज का व्यवहार तो है कोनी, हैं? तेरे बाप के लिए व्यवहार था, फिर तेरे के लिए होया। फिर भाई, न्यू है, थोड़ा अच्छा कोनी लागे। देखो, इसी बहू किमे कह दी कल ने, फिर समस्या बन जाएगी। बेइज्जती होगी मेरी। और ना, ठीक सै काका, समझूं मैं थारी फीलिंग भी। कोई ना भाई, कर दूंगा कम। और तो बेटा न्यू है, करार भी ना है इब तो। हमने बेरा है तेरा करार आवा जो पूंजी दे देंगे हम तने। तो फिर मन्ने तो कदे काका पीसा की अड़ाई ए कोन्या। करार पर तुम अपने आप दे दो हो, कहने की बात ना छोड़ते। कोई बात चल, कोई ना, कहना मतलब यो है भाई, थोड़ा ध्यान रखिए बस, और कोई बात नहीं। ठीक सै भाई, आ जाओ फिर घर ने, चाय पानी पी लियो। बस तो लेट हुआ काम। अरे आजा, मेरे आली कोनी देवै उलाहना। अरे ना, इसी कोई बात नहीं, उलाहना मारे कोई ना दे, हम आ जाओ, पीछे जा लाने मिलेंगे। आ जाओ बाबू। ठीक है भाई। ठीक सै काका। के बात, किमे घणा आनंद ले रही है झूले का? तो और के करूं, खाली बैठी थी, मखा ले झूला ही झूल लूं इतनी देर। हाँ, सही कहो है। सही करूं के, बैठ जा, इतना टाइम क्यां में लगा दिया? के बैठूं यार, मेरा तो दिमाग खराब हो रहा है। जब तै तेरे घर क्यां ने मेरा घर आना बंद कर दिया है ना, मेरा तो माथा ही काम ना करता। एक बात बताऊं, अगर मेरी बात मानो तो। बता दे। सारी बिगन की जड़ मेरी भाभी है ना, क्योंकि सारा सत्यानाश उस्से ने करया है। घर में आना जाना उस्से ने बंद करया है, करया है ना? करया तो उस्से ने है, पर करया के जा सके ही भी। नाट ग्या अगला, दोनों बाबू बेटा आए थे, अक बोले हम हों घर ने तो आ जाइए, ना तो पाछे तो ना आया कर। मेरी बात माननी पड़ेगी, अकल ठिकाने तो आ जाएगी इसकी। बता दे, तेरी ना मानूंगा तो और किसकी मानूंगा ही? आपने रुपये दे राखे मेरे भाई तै? हाँ, वो तो दे राखे हैं, इसमें भी कोई शक सै के? और फिर वो तो एक ना एक दिन उनने उल्टे देने हैं, मैं कौन सी छोड़ूंगा उनमें? एक ना एक दिन नहीं, यो ही तो मौका है, अपने रुपये इब्बे मांग ले। वा घणी अकड़ दिखाण लाग रही है ना, तो इब बेरा लागेगा कि अकड़ चीज के होवे है। अपने रुपये मांग ले सारे, अपना घर क्यां धोरै तै ल्या के दो, चाहे किते ब्याज नै ठा के दो, सारी अकल ठिकाणा आ जाएगी। क्योंकि ज्यादा बोलण लाग रही थी ना वा, इब दे देगी, कित तै देवेगी रुपये। यो सही मौका है, अपने रुपये मांग ले, न्यू कह दे मन्ने तो इब्बे चाहिए, सांझ ने चाहिए, कित तै ल्या के दो। या बात भी ठीक है सुनीता। वो कहा करे ना, मानो तो। अकड़ आला की तो अकड़ काढ़नी पड़या करे। बस फिर उसमें घणी अकड़ हो रही है ना, मन्ने भी सुनाई थी, स्यामी बोले थी सर पर चढ़ के ना, भाई का आगे तो कति फुंगर जा हवा। और फिर एक बात बता ने, इतनी है जब उसने वा आवे है, अकड़ है उसमें, तो क्यों भेजे है? अपने घर तै ल्या के दो। पैसा की जरूरत पड़े। फिर ईब ले आओगी, घणे बड्डे बाप की बेटी है ना, तो ईब ल्या के दे देगी फिर। अच्छा, कोई किते तै ल्याऊं, मन्ने मेरे रपिये चाहिए। बस तो फिर सीधा घर नै जा और मांग, मेरे रपिये दो, किते तै ल्याके दो, नहीं तो केस करूंगा। ठीक सै, फिर भी एक डेढ़ घंटा तो एंजॉय कर लेण दे। या ए बात कहण ती आई थी मैं, मखा फोन करके कहूंगी तो मन्ने बेरा वा कान लगाती हांडे जावे है, उसने बेरा ना मैं बात करूँ हूँ, ठीक? बस तू टेंशन ना ले, ठीक सै, बाकी का आगे काम मेरा, मैं आप संभाल लूंगा। चाल किमे खवा प्या दूं। थोड़ी देर आड़े बैठे रह ना, क्योंकि देख कितना बढ़िया मौसम हो रहा है, जी लाग रहा है, फिर चलेंगे। तो किमे खा पी आवां, मन्ने भी ना खाया सुबह तै किमे भी, जब तै दिमाग खराब हो रहा है, जब तै वहाँ आए हैं। आजा। चलो फिर, मन्ने भी जल्दी घर नै जाणा, नहीं तो सौ सवाल जवाब करेगी, इतनी देर क्यां लगा दी, इतनी देर क्यां लगा दी, इतनी देर में माँ नै भरे पाओगी। फालतू ना सुण्या कर किसे की। मैं सुण ल्यूं, 14 की साल है। थम फेर उसे के रिश्तेदारी में देखो, मन्ने तो वो डर लागे, कदे बडली गैल बणी, उसे सुनीता गैल ना बण जा। सारे एक से होया करेंगे। एक से तो ना हो, फिर भी वे अपने पहले होंगे, उनके पहले होंगे, रिश्तेदार उनके हैं। फिर रिश्तेदार की बात होगी, वो आदमी बढ़िया हुआ है। सुनीता तै तो बूझ लियो कम से कम। बेटी, उस छोरी के कर्म उसके गेल है, इसके कर्म इसके गेल है, बावली हो रही। सुनीता के मोर लग गई, ब्याह हमने करना, रिश्ता हमने करना। मोर के लागणी थी? तो? कॉलेज में आवे जावे है, बाहर हो कोई पसंद, बूझणी तो बणे है आजकल। बाहर हो पसंद कोई, टांगा नहीं काट देंगे। अच्छा। बाहर हो पसंद कोई। माँ, तू बूझ ले सुनीता तै। सुनीता रे। बूझे बिना कोनी करया करे ये काम। बैठी तो मत ही सुनीता। आई माँ। हाँ। परण सर कर बिठाण दे छोरे। के बात हो? और बैठ जा बेटे, किमे कोनी। बैठ जा सुनीता, काम है कोई जरूरी। बता। के बताऊं? कुलदीप छोरा देख के आया तेरे खातर बेटी। पागल हो रही हो के? इधर पर लिखे तावळ हो रही है थारे। सुनीता। और? बुआ बनेगी और? एक का ब्याह कर दिया था ना, पड़गी ना पार, तो इसी पार मेरी पड़ेगी, मन्ने कोनी फुड़वाने अपने कर्म। किसी बात करे बेटी, उसके कर्म फूट गए तो तेरे फूटेंगे के? इतना लिख के दे रखी है किसी ने? सुनीता, उसका भी करांगे किमे न किमे जुगाड़, तो किमे न किमे समाधान तो लिकड़ेगा। इसका मतलब यो थोड़ी है, वा उरा है तो तू ब्याह ना करावे। इसका मतलब तेरा तावळ माच रही है ना? तावळ की बात कोनी, इब उस गैल नू बन गई तो पूरा गाम की छोरी कुंवारी रहेंगी के? तो भाई, तन्ने बेरा ना कि मैं पढ़ण लाग रही हूँ, पढ़ाई तो पूरी कर लेण दे। के तावळ माच रही है थारे? पढ़ के किते तो ना लागा तू, दो चार महीने की रह रही, हो जाएगी पढ़ाई पूरी, सगाई भी होगी। आगले समझदार माणस है सुनीता, जो आगे पढ़ना चाहो तो आगे भी पढ़ा देंगे, उनका कोई दिक्कत कोनी है। दिक्कत तो किमे कोना भाभी, और दिक्कत सै तो बहुत बड़ी है, वा भी तेरे हो रही है, ठीक है? तन्ने नू बेरा कि एक तो छाती पर थी, अब दूसरी भी आके पड़ गई, तो नू सोचा एक ने तो टपाऊं अड़े तै। सुनीता, कदे तो ढंग से बोल लिया कर, जाइड़ी ने याद भी के करूंगी तने। ढंग से बोलण जोगा आदमी हो ना, उसतै बोल्या कर, तेरे बरगी तै ना बोल्या कर। मेंटल में तो मैं और थी तेरे भाई तै, अक रहण दो, उसे की रिश्तेदारी में तो रख्या है यो छोरा भी। ए माँ, इसने खड़ी करा, मैं चली जाऊं। या बैठी हो ना, जब ए बेबे, मैं चली जाऊंगी, तू बैठ अपने माँ भाई। बस। नहीं, वो तो ठीक है सारी बात बेबे, ये नाखून ओढ़ ओढ़ के जेसीबी की ढाल चल रही है ना, किते खुद खा गया खड्डे। कुलदीप भाई। भाई। राम राम। राम राम भाई। कुलदीप तो जा रहा है एक बार काम में। हाँ, किड़ा लग गेड़ा मारा, नू बता। ब्याज कोन दिया था कि कल? ब्याज लेंदे लेंदे तो बहुत दिन हो गए काका, पर इस ब्याज में काम कोन चल रही बे। के बात बेटा, इब तो करार भी कोनी आया है। मैंने उस दिन कह दी थी ने, करार पर तेरे रुपये दे देंगे, हम के भाज के जावां किते। हो रहा काका करार, मन्ने पैसा की करड़ी जरूरत सै, चाहिए तो चाहिए। भाई, नू खड़े पां कित तै पीसे ल्यावां भाई हम? तो मन्ने के बेरा कड़े तै ल्याओगे खड़े पां? अर फिर यो ढूंढ तो तेरा ही नाम सै, तेरा ही होगा, बेच दे। फिर हम कित रहांगे भाई, इतना बड़ा कुणबा रहा हमारा। तो इस बात तै मन्ने थोड़ी मतलब सै, कित रहोगे कित ना रहो। तो इसी के फांसी आ गई एकदम यार। भाई, हाईवे पे एक किला ठाया है, ठीक है, और आगे उसकी कीमत बढ़ेगी, तो वो ल्यूं हूँ मैं, पैसा की मन्ने करड़ी जरूरत तो है। उससे रुपया पे अटक गया किला? तो अटक रहा, तो अटक रहा है, एक एक रुपये की जरूरत हो है इस टाइम पे, ना बेरा होता है। नहीं हो तो सवा तो बुझू हूँ, इतने होंगे तो 2-3 लाख रुपये और भी हो जाएंगे। हाँ तो बस, तो मन्ने कह दी। भाई प्रवीण, इब्बे पीसे कोनी म्हारे पास, समझा कर तू। भतेरी सुन ली काका ये बात, इब ना सुनूं, ठीक सै। ब्याज समेत रुपया पहुंचा दिए भाई, ना तो अच्छी बात नहीं होगी। तो 10-20 दिन का टाइम दे भाई। हो रहे हैं 10-20 दिन बस। तो इतने इतने रुपये कित तै ल्यावां बेटा एकदम? मन्ने ना बेरा कित तै ल्याओगे, वो थारी प्रॉब्लम सै। ठीक है, देख लियो अपना कित तै करोगे, और ना करो तो इस घर की रजिस्ट्री मेरे नाम कर दियो, मैं बेच कर ना आप कर। हाँ, 30 लाख रुपया कर दे यार, 2-3 लाख रुपया में। तो फिर मेरे 2-3 लाख रुपये दे दो। हाँ, दे देंगे, तो थोड़ा टाइम दे। हाँ, दे रखा टाइम, आखिरी तो आखिरी 3 दिन का टाइम सै, उसके बाद टाइम नहीं है भाई, कर लियो कित तै जुगाड़ करोगे। ठीक सै भाई। हाँ। पहला तो कदे ना अड़ाई इसने, भी एकदम के हो गया इसके? बेरा ना के और। कह दी ना भई घर ना आया कर, उस बात की कसर काढ रहे हो। तो उसमें के गलत कही थी हमने? ठीक कही थी। सही कही, जब दिक्कत हो रही है, गलत कहाँ, दिक्कत ना थी, अलग है। हाँ, चूल्हे ताईं बिठा ल्यां तो दिक्कत कोनी थी। हाँ। काका। हाँ प्रवीण, के बात भाई? मैंने कही थी 2-4 दिन में तेरा जुगाड़ करने लाग रहे, उस दिन बताई तो थी। तो 3 दिन का टाइम दिया था काका, वो हो लिया। भाई, मन्ने भी तो आगे किसे टाइम दे रखा है। तो कई आदमी धर जाए भाई, कड़े पीसे मिलेंगे, तन्ने बेरा है। तो फिर मैं के करूँ, मेरे हाथ में थोड़ी है, मन्ने भी तो किसे टाइम दे रखा आगे, मन्ने भी पैसे देने हैं, लेन then new ना होया करे। भाई कुलदीप ने कह रखी है, मैंने उसके ऑफिस में भी बात करा है, वो कि यहाँ चक्कर मारण लाग रहा है, हमने ज्यादा चिंता है तेरे पे। देख काका, आइडिया तो मैं बता दूंगा, ठीक है? आइडिया? रुपये भी उतर जाएंगे, और वा बात सै, छोरी भी बारणे तै उठ जाएगी। के मतलब तेरे कहने का, समझ में ना आई मेरे बात। गोल गोल दांग मारो, बात सै वा बता मन्ने। देखो, तुमने सुनीता तै ब्याहनी है सै, मेरी गैल कर दियो। तेरे गैल ही कर दियां? अरे दिमाग तो ठिकाने है तेरा, किसी बात करण लाग रहे है? मेरा तो दिमाग ठिकाना ही है, एक बार अपने दिमाग ने ठिकाना करके सोचो। और फिर मैं कौन सी इस गाम का हूँ, के बेरा कित आके बस रहा हूँ। एक तो थारा कर्जा उतर जाएगा, ऊपर तै थारी छोरी ने बढ़िया घर मिल जाएगा, किसी चीज की कमी कोन्या, इस बात का तो मन्ने सारा बेरा है। बात तो तेरी सही है बेटा। और फिर रही बात घर में रहेगी, ब्याहनी सै इतने दिन। और रही बात सुनीता की, उससे भी पूछ के देख लियो, वा सब किमे जाणे सै, नाटै कोन्या। खाली सुनीता तै नहीं बेटा, सारे कुणबे तै बात करनी पड़ेगी मन्ने। हैं? उनकी बात यार, उससे बात करूंगा, कोई बात को नहीं। बात तो तमने देखनी है, या तो ब्याह कर दो या फिर मेरे रुपये दे दो। और सांझ ने इस बात का जवाब दे दिए, अगर ब्याह नाटो तो रुपया जुगाड़ करके ही नाटियो, ठीक सै? ना, कुलदीप आ जाए भाई, सारे बैठ के बतलावांगे और तन्ने जवाब दे देंगे, ठीक सै ना? वा तो या तो तेरे रुपया जुगाड़ करांगे या फिर तन्ने बता देंगे बात। बता देंगे नहीं, गौर करियो मेरी बात पे। और न्यू ना सोचियो, आगे कदे भी जरूरत पड़ेगी ना, टाइम पे खड़ा पाऊंगा। ठीक सै? ठीक है बेटा। बता दियो कुलदीप तै बात करके, और सुनीता ने जरूर पूछ लियो एक बार। बुझाएं, सुनीता ने तो बुझाएं, जब बात होगी आगे। ठीक सै ना? ठीक सै जी, तो चालूं मैं। ठीक है बेटा। मेरे तो घाटे समझ में बाबू या बात, मन्ने सही लागे कोनी, बाकी तुम देख लो। तो दिक्कत भी के है भाई, न्यू बताओ ना, कौन सा अपना गाम? कौन है बाबू? अगला रुपये मांगे है, रुपये देने की औकात कोन्या, तो इसका मतलब छोरी ब्याह दे उसके। तो बेटा एक बात बता, उसमें की कमी थोड़ी सै, और अपने गाम का थोड़ी है वो, अपने गोत मिल देना और ना अपनी जात का सै। के ब्याहनी तो सै छोरी हमने। ब्याहनी तो सै बाबू, फिर उसके रुपये ब्याज देने लग रहे हैं, रुपये दे देंगे। भाई सुनीता ने बूझ ल्यो, या राजी हो तो। बाबू, जिस तरह तमने बढ़िया लागे ना, न्यू ही कर ल्यो, मैं तो थारे गैल खड़ी हूँ। के बात सुनीता, के चाल रहा तेरे भीतरले में? 5-7 दिन पहले तेरा भाई बूझा था, जब तो तू प्रधानमंत्री बनने की सोचे थी, अर पढ़ लिख के मैं तो बेरा नी के करूंगी। तो तेरे क्यों आग लाग रही है? जब बाबू करे है ना रिश्ता, तो वो अपना भला के बारे में सोचने लग रहा है। अच्छा, तेरा भाई तेरी बुराई सोचे है? ए बेटा, तू तो नू चाहवे ना कि इसकी जिंदगी खराब होगी, नू इसकी भी जिंदगी खराब हो जा। रुपया आला है, अच्छा बढ़िया घर है, तो वो भी तन्ने रुपया, वो भी तन्ने रुपया में तुलवान लाग रहा है, रुपया के बदले तन्ने लेके तो चुप रह, ठीक है, खुद का घर तू उजाड़े बैठी, तू मेरा बसण ना दे। के बात उजाड़ना चाहवे के तू मेरी तरी अपना भी? पहले कलह शुरू कर दी ना तमने, हैं? गांव बस्या नहीं है। बाबू, मैं सही नाटन लाग रही हूँ, पछताओगे तुम, रहन दो इस चीज ने। जब यार बात कोनी खोल के बताई जाया करें। यार छोरी राजी रही तो तमने के आंट सै? ना, इसको तो दिक्कत हो रही है, या नहीं चाहती क्या? तो रहन दे ना तू, फिर तेरे के दिक्कत है? बाबू को दिक्कत कोनी तो। ना माने भाभी या। भाई, हाँ करो चाहे ना करो, मेरी तरफ से तो हाँ सै। सुनीता राजी है क्यों तो देश इकट्ठा कर रखे बाबू? हाँ, करनी। तो बूझनी थी, निकाल लेने को दे, बुद्धि भी कोनी मारते हैं। ठीक सै, रोटी राटी बनवा दे इतना, रोटी राटी खा के चले जाएंगे। सुनीता, राजी तो है न तू? हाँ भाभी, कति राजी हूँ। और प्रवीण जी, आप राजी हो? हो। ठीक। माँ, देखो कितना लग रहा, गंदा आदमी। शर्म आ किमें? हैं? के बात होगी जी? शर्म है? के बात हुई चाची? ये बात हुई? बहू रही है इसकी। बहू रही? हाँ। शर्म नहीं आती कती भी। इतनी झूठ बोली तने? आए थे। के बात है? इब क्या कुछ बोलता? माँ, किसने कही है थारे तै याड़ै आण की? मम्मी, our new पूछा सै आड़े, किसने कही थी आड़ै आण की? पहले अब ना बैठी रे। काकी, उन्हें कड़े रखेगा? मैं तो पहले ही नाटू थी इनने, पर मेरे घर क्यां ने म्हारे तै ज्यादा इस पर भरोसा था। तन्ने बेरा था किस बात का ब्याह हो रहा इसका? हाँ, सारी बातां का बेरा था। बताई क्यों तन्ने फिर? के बात करते थे हम भरोसा? थारी बाण तो पहले बिजली की ढाल कड़क कड़क पड़े थी। अक तू म्हारा भला ना चाहती, तू नू ना चाहती मैं बढ़िया घर में ब्याही जाऊं। तन्ने किस तरह बेरा पाट्या के ब्याह हो रहा? वो मैं अर वंदना इनका घर न गए थे। भाभी कड़ गए? वंदना। भाभी? हाँ। एक बात था। हाँ? परवीन और का घर जाना है के तू? वो जो अपना पीसे दिया कर उनका। अच्छा, वो किश्त आला के? ना, मन्ने घर तो ना बेरा। क्यों, के होया? अपना उरे ही है के किते आसपास? अच्छा, के जाओगी के? काम था बहुत जरूरी। घर तो मन्ने बेरा ना, पर ना, जुकर बाबू उधर किश्त लेण आया करता तो बाबू कहता सुना होगा मन्ने तो, और गाम में तो रहता कोना वो, गाम के बाहर ही रहवे है किते। चाल ना, किते बाहर जांच पड़ताल करके एक बार उसके घर ना चाल ना। पूछनी तो पड़ेगी, क्यों, के हो गया, के करण जागी? काम है बस कोई, आ जा। चल। तो भजन सुन लिया, हाँ। नमस्ते काकी। नमस्ते बेटा। नमस्ते आंटी। नमस्ते। परवीन का घर है यो? हाँ, परवीन का बेटा। अच्छा। बोलो। काकी, मैं प्रिया। अच्छा। कुलदीप की बहू, वो परवीन जाया करे ना घर पे। हाँ, जाया करे। हाँ, बैठ जा। बैठ जा बेटा। हाँ। और आंटी, ठीक हो आप? हाँ, मैं ठीक हूँ। तम बताओ अपने घर परिवार की। बस आंटी, सब बढ़िया। हाँ। सब मौज में, आशीर्वाद है थारा। किस तरह आए फिर आज? आंटी, वो काम था जरूरी। बोलो बेटा। प्रीति, ए, चाय बना दे, मेहमान आ रहे हैं। हाँ, वो काकी। हाँ माँ। बेटा, चाय बना दे, ये बेबे और खातर। ये कौन काकी? परवीन की बहू से बेटा। परवीन की शादी हो रही है? और? अच्छा। 6 साल हो गए बेटा। नमस्ते भाभी जी, ठीक हो? ठीक हूँ मैं, आप कैसे हो? हाँ, बस ठीक हूँ मैं भी। चाय बना दे बेटा, जा। ठीक है, मैं बना। हाँ। काकी, बात न्यू है, परवीन रुपया का लेन देन करया करते और धीरे धीरे करते रुपये बहुत घणे हो गए, कम से कम 10-12 लाख रुपये हो गए। साथ में उनका ब्याज चाल रहा है, हालांकि ब्याज टाइम टू टाइम देवां हां, पर काकी, ब्याज देण ने थमने बेरा, थारा बेटा उरे आया करता और रुपये भी उरा ते लेके जाया करता, पर परवीन ने घर ने किमे ज्यादा ही आना जाना कर दिया था। और म्हारे बहू बेटियां का घर है काकी, दो दो ननद है मेरे, ये हैं, इनका भी तलाक होण पर बात जा रही है, एक कुंवारी ननद है, तो मन्ने नू कह दी थी कि ठीक ना लागता, दूसरा माणस रोज रोज घर ना आवे, आप खुद समझदार हो काकी। और वो थारा बेटा और मेरा सुसरा समझा के आए, उसने कह के आए, उस बात पर शायद वो गुस्सा हो गया। अर इब उसने रुपया की अड़ा दी, घर भी बिकवाण ने उतर रहा है। जै काकी घर बिक जाएगा तो हम कित लेके बड़ांगे इतना माणसां ने, कड़े तो हम रवांगे। काकी, हमने तो आज बेरा पट्या है कि वो ब्याह तै आया है, उसने कद्दे इस बात का जिक्र ना करया और उसकी मेरी छोटनी ननद पर गलत नजर है। एक काम कर बेटा, इब तो तू जा घरां, और इसी कुसी बात हो न किमे भी, तू मेरे धोरै फोन कर, मैं तुरंत तेरे धोरै आ जाऊंगी। ठीक सै काकी। हाँ। थारा बहुत इस बात की चिंता ना करे। थमने मेरी बात समझी। बेटी, बहू सुन लेगी तो कलेश हो जाएगा बेटा। काकी, जब भी मैंने थारी बहू जाए बाद ही करी है थारे तै बात। ठीक सै, हम जावां। हाँ, जाओ बेटा, हाँ, जाओ। कुलदीप, एक काम कर, पुलिस ने बुला, इब्बे पकड़ावांगे इसने, इतनी बड़ी झूठ है। ना काका। राजवीर जी, रहण दो, गांव में इतनी इज्जत सै, आप जाणो हो इस बात ने। तो इज्जत तो म्हारी भी सै जी। राजवीर जी, आड़े दबा दो इस बात ने, इज्जत आपकी भी सै और म्हारी भी सै। चल पकड़ना। चल ए प्रीति, आजा बेटा।